तोर सुरता वो। ये दे, आही मोला रानी रे, आही मोला रानी रे, आही मोला रानी। मोर मन मा रे, तही तही बसे राजा रे, तही बसे राजा रे, तही बसे राजा रे। मन माने नहीं बात, कइसे समझावों समझावों, मोर से होगे तोला मया, तब माने नहीं बात, तोरी डहर सुध जाथे रे। अरे जान दे रे बेईमान, अरे टूरी त काली वो कथे रे, चिपके ऊपर चिपकत रथे रोगही रोगहा मन हा। तोर सुरता वो, ये दे, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे। मोर मन मा रे, तही तही बसे राजा रे, तही बसे राजा रे, तही बसे राजा रे। बिना निकाले निकल गे रे भैंसा। ले रे तरिया, ओ मन तो 11 बजे ल बताए हे, मैं 10 बजे भैंसा धोए ल पहुंच जाहूं। ते 2:30 बजे तक इंतजार करहूं, लेकिन घर वापस नहीं जाहूं। तलगस ले छुट्टी दे रे तरिया, हम हो जाथन दादा, टाटा। मया देहे ल आबे ओ, मया देहे ल आबे ना। बिन बुड़की आबे रानी मया बांधे। बिन बुड़की आबे जोरी मया बांधे। मया देहे ल आबे ओ, मया देहे ल आबे आ। बिन बुड़की आबे रानी मया बांध लेबे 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 आ। ए दाऊ जी। दरोगा। हैं, भैंसा धो के आ गेंव जी। अरे, त जानवर खूंटा म बांध दे गा। हाँ। खूंटा म बंधा गे। तोला भूसा उसा नहीं दे दे जी। हाँ। भूसा बोरा गे। अच्छा करे। अब ये ऊंसा काय दाऊ? ओ हो, फकत गधा से अउ नहीं जानस रे। हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के बात करे के हे बेटा। कैसे? जैसे खेत खार, हाँ, हाँ। बनिहार भूतिहार, हाँ। नौकर चाकर, हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ठेही गा। जैसे नोनी बाबू। ये दे रे भाई। लइका लो। तब गा। दाऊ माऊ। दाऊ माऊ, अरे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ठेही नोहे दाऊ। अरे ठेही वाले। हाँ। आज हमर गांव के 15-20 झन सियान मन मिल के सब मंत्रालय जात हन। रायपुर? हाँ, उहाँ कुछ काम हे। हाँ। तोर मालकिन पूछही दाऊ कहाँ गिस हे? ता? बता देबे रायपुर गिस हे कहिके। बन जही दाऊ जी। अउ ओकर बताए हुए काम ल करे कर। ओकर बर चिंता मत करे कर गा। अरे शिकायत करथे रे। अरे शिकायत के मौका नहीं देंव दाऊ। अच्छा। ये दाई वो। अरे काय बेटा काय गा? ये दाऊ जी रायपुर चल दिस। हाँ, ये हाँ। रायपुर चल दिस। ओकर का काम गा, हाँ? रात दिन दुर्ग भिलाई रायपुर जाथे जी, घर तो बहावत हे धारे धार। त मैं इसे कहत रहेंव। कैसे? अब दाऊ जी त रायपुर चल दिस। हाँ। त रात कुन सुते ला लगही का? ये डर्राबे ते कथों वो। नहीं लगही गा। हाँ। ओ दीपक आगे ना। हाँ। त मैं लाइट ल जला के सुत जाहूँ गा। त का काम करूँ वो? एक काम कर बेटा। हाँ। खाना खाए के बेरा होगे, खाना खा ले, तेकर बाद काम ला बताहूँ ना। ये भूख तको लागत हे। ले पानी। हाँ, श्रीमान गोरेलाल साहू बासिंग की ओर से 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई। हमारे संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। ये दे, खा डरे हँव। आई, बड़ जल्दी खा डरेस गा। वाह, बने भूखाय नहीं रहेंव वो। ओकरे पाय के दरोगा। हाँ, हाँ। सुनत हस बेटा? काय? देखइया मन कहत रिहिस गा। कैसे? ई तरिया खाल्हे में खेती नहीं बेटा। ये तरिया खाल्हे में? हाँ। हाँ, हाँ, हाँ। जिहाँ चना बोए हन। हाँ। उहाँ कीरा लगे कथे गा। हत रे बेटा कीरा हो। त मैं कहत रहेंव। हाँ। खेत ला देख के आ जातेस। हाँ। देख के आके बनिहार मन ला तियार के दवई मन ला छितवा देतेस। त मैं देरी नहीं लगावँव दाई, मैं जल्दी खेत देख के आत हँव। चले जा जल्दी ना। चल खेत देखे बर। या सही में यहाँ तरिया खाल्हे में जेम चना बोए हन, तेम बनेच बीमारी झपा गे हे यार। अब अतका दूरा हों, ते ऊपर डोली ल तको देख लेथों। या, ओहू म बनेच कीरा लग गे हे दादा। तेकर ले चेक काम नहीं करों। ये बात ला जाके दाऊ जी ल बता देथों, अउ बनिहार तियार देहूँ, अब ये धान मन में पूरा दवाई छितवा दूं, तेकर ले चल घर वापस जान दे। अरे, मैं तो घर जाए बर जात हों यार, फेर वो 11 बजे वाले ल भुलात हों। 11 बजे बर 5 मिनट बाकी भैया, नी जाओं, इही कर बइठ के रस्ता देखहूं, नी जाओं रे दादा। हे भगवान, अभी तो मैं रास्ता में हों, अउ समय ला देखथों, देख 11 बजे बर जात हे, अउ दीपक ह मोला 11 बजे के समय दे रिहिसे। कहीं दीपक मोर से पहिली पहुंच जाही, त मोर से नाराज हो जाही। जाके देखना चाहिए, दीपक आहे कि नइ आहे तेला। दीपक! आ दीपक! आजकल के टूरी मन कर जरा सम्मानजनक गोठ नइ हे यार। मोरे कर दन दिन दन दिन आके दीपक कथे। मुंह कहि देंव टेंशन में, आ दीपक कहिके। वाह दीपक, ते तो मोला अपन मया के जाल में फंसा लेस, अउ फंसा के मिले बर भी बुला लेस, लेकिन तैं खुद नइ आएस दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि ते गरीबी जान के छोड़ देबे तइसे लगथे दीपक। दीपक, तोर रोशनी तोला बुलात हे दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। आजा ना रे खसमाड़ू। अतका काबर पद नी पात पदोत होवत। ये टूरी कहूं जहर महुरा खा के मर जाही, ते मोर बदनाम हो जाही दादा। ये का होगे मया मा राजा तोर, ये का होगे मया मा राजा तोर। जी ना लागे मया रो राजा मोर, जी ना लागे मया रो राजा मोर। ये का होगे मया मा राजा तोर, ये का होगे मया मा राजा तोर। जी ना लागे मया रो राजा मोर, जी ना लागे मया रो राजा मोर। ये का होगे, ये का होगे, ये का होगे, ये का होगे। बस, टूरा ह टूरी ल धोखा दे दिस। अब कहाँ आही भैया, यहाँ दे 11 ल 12 बज गे। उकर तमाशा म नइ रहन दादा, दाऊ जी रायपुर ले आ जही, ते नंगते बखानही, जा त रे भैया, घर जाबो। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। यह टूरा कातिक बेर के दमाग दे रे। नी जाओं भैया, इही कर बइठ के दोनों कोई के मजा लूहूं। नी जाओं रे दादा। रोशनी, कतिक बेर के आहस? तोला का मतलब? मैं कतनो देर के आंव। पागल, अगर मोला तोर से मतलब नइ रहितिस, त मैं इहाँ का करे बर आतेंव? दिख तो गे तोर मया अउ प्यार, ए सब ऊपरी छावा अउ दिखावा तो हरे। रोशनी, का मोर मया तोला ऊपरी छावा दिखावा लगथे? का बताओं रोशनी, अरे ते तो मोर अंग में, इस शरीर में, यहाँ तक के आँखी के पुतरी मा तहीं समा हस रोशनी। एकर आँखी के पुतरी हा अतका बड़ हे, त एकर बिरोनी कतका बड़ होही? कतको बड़ रहे, हमला का करे बर हे? रोशनी, ये रोशनी, कइसे बतावं तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। कइसे बतावं तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी ये दोनों हाथ वो। जन छूटे मया के डोर, जन छूटे मया के डोर। वाह रोशनी, का अभी मोर मया में तोला विश्वास नइ हे ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी रोके अपन जान दे दूहूं। देख के फांसी रोए बर रोथस रे बेटा, दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे। निच्चट सरहा सन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही, तें त बाँच जाबे रोगहा गतर के। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। वाह दीपक, तें तो सच में नाराज हो गेस पगला। मैं तो तोर से मजाक करत रहेंव दीपक। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ही तोर हाथ पकड़ के वादा करत हंव, अउ ये धरती, आकाश, चंदा अउ सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी कि आज शादी करहूं ते तोर साथ, अउ कल शादी करहूं ते तोर साथ। महूं कसम खा के कहत हंव दीपक, आज जाहूं ते तोर घर, अउ काली जाहूं ते तोरेच घर। अब महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पढ़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पढ़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में तुरंत 251 रुपया डालिए। बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। सुनत हस जी? हाँ जी। अब तो ना, तें बनबे राजा अउ मैं बनहूं रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, तें बनबे रानी अउ मैं बनहूं राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक। हाँ रोशनी। तें तो ना पगला, तोर मया के जाल में मोला अइसे फांसे, अइसे फांसे कि तोर मया मोर बर ना एकदम अनमोल हो गे हे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे हे? हाँ दीपक। लेकिन का बतावंव रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पगली। अइसे का? बतावंव? बता ना। तोला देख के जाने तमन्ना। सच में? तोला देख के जाने तमन्ना। ओहो। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ये टूरा, ये का ठोक सनन गोली ल खा के आगे हे का रे? ए मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। हाय लगथे मया, मया। मया, मया, कई लगथे मया, मया। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे अकुलाए। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे अकुलाए। जब मैं देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। जब मैं देखेंव तोला, मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हर मोहागे सनम। दिल मा सनम, रत मा सनम, अरे मिल रत सुरता। हाँ, कई लगथे मया, मया। मया, मया, हाय लगथे मया, मया। चलना बसाबो मया के घर, एक संगे मा जिनगी बिताबो। तैं मोरे धरती मैं तोरे गगन, तुझे मा खो जाबो। गे रे। मोर दिल मा कुछ होथे रे। मोर दिल मा कुछ होथे रे। ला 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 ला। ला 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 ला। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। दीपक। हाँ रोशनी। मोला ना हमेशा एक ही बात के चिंता सताए ला लगथे दीपक। का बात के जी? दीपक, आखिर कब तक हमन ऐसे छुप छुप के मिलत रहबो दीपक? एक ना एक दिन ए समाज वाले ला, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ ला, ए हमर प्यार के बारे में पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ ते तो जानथस, ओमन कभी हमन ला एक दूसरे के नहीं होन दे दीपक। अउ मैं तो तोर बिना एक पल भी नहीं रह सकों दीपक। रोशनी, त का तोला इही बात के चिंता सताए जाथे? हाँ दीपक। अरे, एकर उपाय तो मैं सोच के रखे हंव। सोच के रखे हस? हाँ रोशनी, एकर उपाय हे। कल ते एक काम करबे, कल ठीक 10 बजे एक गुरूर के बस स्टैंड में ते मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर कि हमन वहां से कहाँ चले जाबो? सीधा रायपुर शहर। उहाँ जाके का करबो? उहाँ जाके तुमन दोनों कोई झिल्ली बिनहू अउ का करहू? नहीं रे पागल, वहां जाके ना दुग्धाधारी मंदिर में सुग्घर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। फेर देख रोशनी, ये दुनिया के कोन ताकत हे जे हम दोनों ला एक होय से अलग कर सके? ते सच में कहत हस दीपक? हाँ रोशनी, मैं सच कहत कहीं धोखा तो नहीं देबे? रोशनी, मैं तोर से वादा करे हंव अउ वादा करके कभू धोखा नहीं देंव। कल ठीक 10 बजे एक गुरूर के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। ठीक हे रोशनी। बाय बाय दीपक। टाटा रोशनी। हाँ, महके मोगरा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम खुंदनी, पैड वादक भाई हमर राकेश सोनभद्र की ओर से 100 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। साथ ही खिलावन साहू 10 रुपया, शंकर साहू 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे गोपाल बलराम छत्तीसगढ़ी नाचा पार्टी की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। ले रे खेत, एक ठा चना म दवाई छीते बर आहूं ना, तभे आहूं ददा, तलगस ले हम हो जात हन। टाटा, तोला देख के जानेंव तमन्ना, तोला